ए देवर जी का भले भौजी रुको हम भैया के फोन अरे करते भैया के मुंह मारो एहिजा दुखाता रउआ भैया में लागल बानी देखी ना गुड्डू डॉक्टर केने बने अरे कहल का चाहता रू पटना से बोएता बोलाई दो न चेकअप करवाई दो न जेकसन लागवाई दो न हो ए देवरू भैया के तोहरा कोइल हो कमोइया वो भैया कुछ लगाई दो न हो दीवानू भैया के तोहरा कोइल हो कमोइया भैया कुछ लगाई दो न हो। ठीक बा बुला देतनी तब तक सेव खइबू ना संतरा खइबू ना केरा खइबू अरे नाजी रउआ के खाली मजाक के सुझता अरे तो बताओ ना का खइबू पनीर पकौड़ा और चटनियो ले आ दी तनकी अच्छा ले आती है। अरे पाची चालू करके गोलंबर से जाकर पनीर पकौड़ा ले आओ और सॉस मत भुलाई है। हेलो भैया हाँ बोला। यही महीना में बनबा तू पापा खुश खबरी बरियार बा यही महीना में बनबा तू पापा खुश खबरी बरियार बा खेलावा न ले आवाई भैया नया समाचार बा सुन अरे तो लेट मत कर सदर अस्पताल लेके चल हम फ्लाइट धके आवत नहीं। आवो भैया बधाई हो बेटा हुआ। ए बाबूजी माई रे भौजी के लइका भइल बा जय हो बरहम बाबा रउरा हमर मनोकामना पूरा कर दे आय हाय हाय अरे चल रे मेहमान आ जा चल बधाई गाने चलो रे ये राजा बेटा हुआ है अपन सौवा दिया जीजा जी आवो आवो अरे धूल उड़ा देला लोग जुड़वा देव जा। अरे सखी हई देखो ना जीजा जी कितना कंजूस बाड़े हई भतीजा भइल बा आ लुटावत ले में चूस बाड़े एक कट्ठा लिख दी का बौरा गइलो। बताब ऐसे सूखा सुखी होखेला चोर हवे रे छोटकी चोर हवे बबुआ के चाचा चोर हवे रे छोटकी को बहू खियावस ना मिठाइया उ दिल के कमजोर हवे ए मनीष जी तनी मीठा में रसगुल्ला लेके आवता। नमकीन में सिंघाड़ा चली धौरी महाराज अंगना में रेडियो दुआरा पर वीडियो छतावा पर डेक लगावा दीजिए जाजी हमरा बबुआ के बरही मना दीजिए जाजी अरे बरही तो ऐसा मनाई कि पूरा जिला जवार देखी फोन कर रे सुजीत मीडिया अरविंद बाबा सबके बुलाओ अभ्यास तनी पवार क्या बता। बबुआ के मौसी खूब लगावावो चांदी पनु रानी के तेल जतवावो अरे यो गोरेली सौरी के दुआरियानु हो जियो ब्यास छलकत जा अरे यो गोरेली सौरी के दुआरिया किया न धन खूब लुटावो देखी जीजा जी ज्यादा नइखे बोलत अपना के देखे ना पहले का अंगना में ताहर हिलेला कमर लवंडा नियन अंगना में एही से बारो बांडा तोहर बाटे ये फांडा कम छाओ ढेना चल लवंडा नियन अंगना में तू ना मालिका शेरावत ना चलू। हमर बाबूजी बन गए बबुआ के दादा माई हमर बनल बिया बबुआ के दादी
बाड़ू तू कुछ बोला। हाँ हाँ तू कुछ करहाओ दीदी। हमारा बुझाता बबुआ जिए मोहई है नारे दीदिया डियम होई है रे। तू ही गाओ रे दीदिया हिंद के सीताराई तो सीएम होई है मोदी जैसा पीएम होई है रे। दीदिया हिंद के सीताराई ता सीएम होई है मोदी जैसा पीएम होई है रे। उ सब तो ठीक बा, लेकिन ए साली जी भतीजवा के का नाम रखाई? विनोद, ना ना कमलेश, आई हम आरू धन है भौजाई। ए अखिलेश भैया 27 के तैयारी करो, लड़का 27 में पड़ल बा। onlinebhojpuri.com